नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। हस्तकलाया प्रवर्धनय् सरकारं ध्यान बीगु उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया धापू। दुग्यंक सहलह यानाः जक विधेयक हयेत सरकारयात सभामुख कृष्णबहादुर महराया छ्याता। वइगु चैत्र 15 व 16 गते येँ न्ह्यायेत्यंगु लगानी सम्मेलनया निंतिं माःगु कथंया दक्वं तयारी पूवंगु सरकारया धापू। 13 क्वःगु नगर परिषदया झ्वलय् किपू नगरपालिकां चैत्र 14 निसें वैशाख 7 गते तक थीथी ज्याझ्वः याइगु। शान्ति सुरक्षाया लागि समुदायलिसें जानाः येँ प्रहरीया घर दैलो अभियान सुरु। व ग्वःफय् थें ज्याःगु प्राकृतिक प्रकोपं यानाः दक्षिण अफ्रिकाया 5गू लखं मल्याक मनूत विस्थापित। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। यल देय्‌पाखें हाकनं छकः नेपाल सरकारया छ्यंयात उच्च याःगु धासें झीगु हस्तकला हलिमय् हे नांजाःगु धकाः उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनं धयादिल। हस्तकला नगरीया उत्सव कला व संस्कृतिया महोत्सव धइगु मू नारा बियाः यलय् बुधबारनिसें न्ह्याःगु कला व संस्कृति महोत्सवया उलेज्या यासें वय्‌कलं यलया मंगलय् थुगु ज्याझ्वलय् थथे धयादीगु खः। अथे हे वय्‌कलं हस्तकला नेपाःया चिं धयादिसें नेपालपाखें अप्वः निर्यात जुइगु सामान धइगु हस्तकला जूगु व मध्ये नं अप्वः यलपाखें उत्पादन यानाच्वंगु धकाः लसतां प्वंकादिल। नापं वय्‌कलं हस्तकलाया प्रवर्धनय् सरकारं ध्यान बीगु धकाः नं धयादीगु खः। विश्व कला परिषदले ललितपुरलाई हस्तकला नगरी घोषणा गर्नु कला संस्कृतिको संरक्षण तथा संवर्धन गर्न हाम्रो लागि यो एउटा ठूलो अवसर पनि हो। यसै अवसरलाई सदुपयोग गर्दै ललितपुर महानगरपालिकाको 16 नम्बर वडाभित्रका कला तथा संस्कृतिको संरक्षण गर्ने उद्देश्यले कला तथा सांस्कृतिक महोत्सव 2075को आयोजना गर्ने जस्तो सराहनीय कार्य गरेकोमा म आयोजकलाई हृदयदेखि नै धन्यवाद दिन चाहन्छु। अथे हे ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं सम्पदा पुनर्निर्माणया झ्वलय् सरकारपाखें यानाच्वंगु छुं नं ज्या ताःमलाःगु धकाः धयादीगु खः। वय्‌कलं सरकारं पुनर्निर्माणय् सार्वजनिक खरिद ऐन खरिद याये मज्यूगु धकाः नं धयादीगु खः। सरकारपाखें याइगु पुनर्निर्माण म्हो बजेट जुइगु व ताःईकाइगु जूगुलिं छुं नं ज्या सफल मजूगु धासें बुंगया बुंगद्यः पुनर्निर्माणया दसु बियादीगु खः। नापं यलय् नेपाल सरकारयात टेन्डर आह्वान याके मबीकेगु धकाः नं घोषणा यानादिल। यस्तो राम्रो संरचना, यस्तो राम्रो गजबको चिज हामीलाई हस्तान्तरण गरेर गयो हाम्रा पुर्खाहरूले, तर भूकम्पले गर्दाखेरि यिनीहरू बिग्रियो, नासियो, भत्कियो। तर अहिले हामीले फेरि बनाउन जाँदाखेरिको अवस्थामा कार्टुन हुने गरिकन यो चाहिँ जुन ठेक्का प्रथाद्वारा बनाउन खोजिएको छ, यसमा चाहिँ हाम्रो विरोध छ। यो हुनु हुँदैन। यदि यही हुने हो भनेदेखि हामीलाई हाम्रा पुर्खाहरूले जति राम्रा संरचनाहरू हस्तान्तरण गरेर दिएर गए, हामीले हाम्रो भविष्यका पिँढीहरूलाई चाहिँ के हस्तान्तरण गरेर जाने? हाम्रो इज्जत कहाँ रहने? हाम्रो नाक कहाँ रहने? तसर्थ यतातिर हामी ज्यादै भावुक भएका छौँ, हामी ज्यादै नै यतातिर चाहिँ हाम्रो ध्यान आकृष्ट भएको छ। तसर्थ हामीले भन्ने गरेका छौँ कि नेपाल सरकारले जति पनि निर्माणका यी सम्पदाको निर्माणका कार्यहरू गर्न गइरहेको छ, त्यो चाहिँ कृपा गरी टेन्डरद्वारा नगराउनुहोस्। यल देय्‌यात विश्व कला नगर परिषदपाखें 35 क्वःगु ल्याखय् सूचीकृत याःगु घोषणा याये धुंकाः दकलय् न्हापांगु ज्याझ्वः कथं थुगु महोत्सव याःगु खः। महोत्सवया कजिलिसें यल महानगरपालिका वडा 16 या अध्यक्ष निर्मल रत्न शाक्य सभानायः सुइ न्ह्याःगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, उपमेयर गीता सत्याल लगायतया ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् थीथी व्यक्तिपिन्सं कला व संस्कृतियात कयाः थःथःगु बिचाः प्वंका तयादीगु खः। सभामुख कृष्णबहादुर महरां दुग्यंक सहलह धुंकाः जक विधेयक हयेत सरकारयात छ्याता ब्यूगु दु। राष्ट्रिय सूचना आयोगं बुधबाः येँय् ग्वसाः ग्वःगु सूचनाया हकया राष्ट्रिय सम्मेलनया उलेज्या यानादिसें सभामुख महरां सहलह मबियाकुसें हःगु विधेयकय् कुँ अप्वः खिउँकूगु धासें दुग्यंक सहलह धुंकाः जक हयेत छ्याता बियादीगु खः। वय्कलं ऐन कानून जनताया निंतिं धासें ऐन निर्माणया निंतिं सरोकारवालातय्गु छ्याता महत्वपूर्ण जुइगु बिचाः नं तयादिल। सूचनाया हक सम्बन्धी ऐनयात प्रभावकारी दय्केगु निंतिं दुग्यंक सहलह ब्याकाः परिमार्जन यायेमाःगु आयाहाथ्या जूगु वय्कःया धापू दु। सभामुख महरां सूचना व्यवस्थित ढंगं पिने वःसा समाजय् जुइगु बेथिति क्वचाइगु धयादिल। वय्कलं रचनात्मक सुचं मालाः पारदर्शी बः बीमाःगु वय्कलं धयादिल। अथे हे सूचना आयोगया प्रमुख आयुक्त कृष्णहरि बास्कोटां सूचना आयोगयात संवैधानिक आयोगया मान्यता बीमाःगुलिइ बः बियादिल। सम्मेलनय् थीथी थासं वःपिं प्रतिनिधितय्गु ब्वति दुगु खः। सम्मेलनय् लिपांगु इलय् सूचना हकया प्रभावकारिता विषयलय् सहलह जूगु दु। पारदर्शी हुने कुरामा कोही पनि पछि हट्नु हुँदैन। पारदर्शी भएपछि त केही कुरा चाहिँ सूचना आयोगलाई सूचना लिइराख्नु पर्ने नै हुँदैन। त्यस कारणले हामीले पारदर्शी भयौँ भने, पारदर्शी भएनौँ भने मात्रै हो सूचना खोज्नुपर्ने। पारदर्शी नहुने ट्रेन्डले के गर्छ भने सूचना लुकाउने प्रयास गर्छ। यो सूचनाको हक सम्बन्धी ऐनलाई प्रभावकारी बनाउन अहिले जस्तो यसो राख्नुभयो, कतिपय कुरा त 10 वर्ष, 10-12 वर्ष भइसक्यो, अब त्यो पुरानो पनि भयो। सरकारं वइगु चैत्र 15 व 16 गते येँय् न्ह्यायेत्यंगु लगानी सम्मेलनया निंतिं माःगु कथंया दक्वं तयारी पूवंगु धाःगु दु। अर्थ मन्त्रालयं बुधबार सिंहदरबारय् पत्रकार सम्मेलन यानाः सम्मेलनय् थीथी 40गू देय्‌या उच्चस्तरीय प्रतिनिधिमण्डल लगायत 600म्ह सिबें अप्वः विदेशी लगानीकर्तातय्‌गु ब्वति दइगु व सम्मेलनया दक्वं तयारी पूवंगु धाःगु खः। अथे हे यानाः सम्मेलनय् नेपाल सरकारया उच्चपदस्थ अधिकारी, नेपालय् च्वंगु विदेशी कूटनीतिक नियोगया प्रतिनिधि, विकास साझेदार संस्था, नेपाली निजी क्षेत्र व गैर आवासीय नेपाली तथा स्वदेशी लगानीकर्ता लगायतया ब्वति दइगु अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां जानकारी बियादिल। निन्यंकं न्ह्याइगु सम्मेलनय् नेपाल सरकार लगानी बोर्ड, कृषि, जलविद्युत उद्योग, पर्यटन, यातायात, शहरी पूर्वाधार एवं शिक्षा तथा स्वास्थ्य क्षेत्र सम्बन्धी सार्वजनिक क्षेत्रया 50गू व निजी क्षेत्रया 27गू यानाः 77गू परियोजनात न्ह्यब्वयेगु धाःगु दु। अथे हे सम्मेलनय् करिब 12गू थीथी समझदारी पत्र तथा सम्झौता ल्हाःचिं तयेगु तयारी जूगु मन्त्री खतिवडां धयादिल। खतिवडां सरकारया निंतिं स्वदेशी व विदेशी लगानीकर्ता ज्वलिं ज्वः जूगु नं धयादिल। वय्कलं नेपालय् विदेशी लगानी दुत हयेगु सवालय् विदेशी लगानी तथा प्राविधिक हस्तान्तरण ऐन फिटा हयागु व स्वदेशी लगानीकर्ताया निंतिं तकं सार्वजनिक औद्योगिक व्यवसाय ऐन हयेत्यनागु न्ह्यथनादिल। त्यसपछि हामीले केही तयारी अवस्थामा भएका लगानीका हाम्रा समझदारीहरूलाई मसिनै उतारेर एमओयू गर्ने, मसिनले नै एमओयू गरेर हामी चाहिँ कार्यान्वयनमा लैजाने तयारी पनि हामीले यो सम्मेलनबाट गर्नेछ। र त्योभन्दा महत्त्वपूर्ण कुरा चाहिँ हाम्रो स्वदेशी लगानीकर्ता र विदेशी लगानीकर्ताको बिचको एउटा राम्रो नेटवर्किङ र उहाँहरूको बिचमा परिपूरक भूमिका कसरी विकास गर्न सकिन्छ लगानीको सन्दर्भमा र लगानीको आवश्यकता पूरा गर्नको लागि हाम्रो स्वदेशी निजी क्षेत्रले विदेशी निजी क्षेत्रलाई कसरी परिचालन गर्न सक्छ, त्यसमा सरकारको भूमिका के हुनुपर्छ, त्यसको लागि एउटा अनुकूल वातावरण बनाइदिने, त्यसको नियामक व्यवस्थालाई सजिलो बनाइदिने र कार्यान्वयन पक्षमा अलि छिटो छरितो गरिदिने, त्यो सम्बन्धी कानुनहरूको निर्माण भइसकेको अवस्था भएको हुनाले यो अवसर, यो सम्मेलनको अवसरबाट सरकार, स्वदेशी निजी क्षेत्र र विदेशी निजी क्षेत्रको बिचमा नेटवर्किङको एउटा सुनौलो अवसर हो। पत्रकार सम्मेलनय् लगानी बोर्डया प्रमुख कार्यकारी अधिकृत महाप्रसाद अधिकारीं सम्मेलनया तयारी पूवंगु व सम्मेलनय् न्ह्यब्वयेगु परियोजना तयार जुइ धुंकूगु धयादिल। भोलि मात्रै पनि मैले इन्टर्याक्ट गरिराख्दा केही अध्यक्षज्यूहरूको 11वटा, 12वटा काउन्टर पार्टहरूसँग मिटिङ छ एकै दिनमा। त्यो कुरो थप महत्त्वपूर्ण छ। हाम्रो निजी क्षेत्रको चाहिँ सहभागिता कस्तो छ भन्ने उदाहरण यो हो। बाहिरबाट आइरहेका सहभागीहरू सिम्पली शुक्रबार, शनिबार मात्रै बसिराख्नु भएको छैन। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघया अध्यक्ष भवानी राणां स्थिर सरकारलिसें श्रम व ऊर्जा समस्या हल जुइ धुंकूगुलिं लगानीया लकस निर्माण जूगु जिकिर यानादिल। वय्कलं समृद्धियात सरकारं आजु दय्कूगु धासें थुकियात ग्वाहालि यायेत निजी क्षेत्र तयार दुगु धयादिल। निन्यंकया सम्मेलनया न्हापांगु दिं नेपाल सरकारपाखें लगानीया ह्वःताः अथे हे लगानी सम्बन्धी नीतिगत सुधार बारे प्रस्तुतिकरण, नेपालय् लगानी यानाच्वंगु लगानीकर्तातय्गु अनुभव, अन्तर्राष्ट्रिय लगानीकर्तातय्गु लगानी सम्बन्धी अनुभव सहित न्हय्गू विषयगत सत्र न्ह्याइ धकाः जानकारी ब्यूगु खः। अथे हे सम्मेलनया लिपांगु दिं निगू क्षेत्रगत व स्वंगू प्लेनरी सत्र न्ह्याइ। सम्मेलन ताःलाकेत ग्वसाः ग्वयेत अर्थमन्त्री एवं लगानी बोर्डया न्वकू डाक्टर खतिवडाया कजिसुइ निर्देशक समिति नीस्वंगु दु। विभिन्न देशमा जाँदा या डेलिगेसनहरू आउँदाखेरि बाहिर देशहरूको उहाँहरूले के प्रश्न गर्नुहुन्थ्यो भने, लगानी गर्न आऊ भन्दा तपाईँको देशमा पोलिटिकल सिचुएसन अहिलेसम्म स्टेबल छैन, अहिलेसम्म तपाईँहरूको ऊर्जाको समस्या छ, तपाईँहरूको लेबरको समस्या छ भनेर समस्याहरू देखाउनुहुन्थ्यो भने मलाई लाग्छ अहिलेको लगानी सम्मेलनले एउटा नयाँ ऊर्जा थपेको छ, किनभने धेरै लामो पोलिटिकल अनरेस्टपछि चाहिँ हामी एउटा स्टेबल गभर्मेन्टमा आएको छौँ र यो जुन एउटा हिस्ट्रीकै एउटा एकदमै स्ट्रङ गभर्मेन्ट र यो गभर्मेन्टले चाहिँ आर्थिक समृद्धिलाई नै पहिलो एउटा आफ्नो चाहिँ लक्ष्य राखेर अगाडि बढेकोले गर्दाखेरि चाहिँ अहिले चाहिँ लगानी गर्ने वातावरण छ भनेर हामीले पनि आफ्नो जुन लगानीकर्ताहरू आफ्नो महासंघबाट पनि यस्ता कुराहरू पनि भनिरहेका छौँ। नेपाल मण्डल समाचारया आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। 13क्वःगु नगर परिषद्या झ्वलय् किपू नगरपालिकां चैत्र 14 निसें वैशाख 7 गते तक थीथी ज्याझ्वः याइगु। शान्ति सुरक्षाया लागि समुदायलिसें जानाः येँ प्रहरीया घर दैलो अभियान सुरु। व गोफे थेंज्याःगु प्राकृतिक प्रकोपं यानाः दक्षिण अफ्रिकाया न्यागू लखं मल्याक मनूत विस्थापित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारया लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। किपू नगरपालिकां थःगु 13क्वःगु नगर परिषद्या झ्वलय् जुइगु ज्याझ्वःया बारे जानकारी बीत बिहिबाः किपुली पत्रकार सम्मेलन याःगु दु। पत्रकार सम्मेलन किपू नगरपालिकाया शिक्षा आयोगया हलय् जूगु खः। ज्याझ्वलय् मेयर रमेश महर्जनं लः धः थेंज्याःगु भौतिक संरचना दय्काः जक विकास निर्माण जुइगु मखुसें बौद्धिक रूपं जुइगु हस्तकला ब्वज्या, सांस्कृतिक प्रदर्शन, संस्कार, रीतिरिवाज क्यनाः नं विकास जुइ धकाः धयादिल। विकासया लागि बौद्धिक रूपं फुक्क सचेत जुइमाःगुलिं वय्कलं बः बियादिल। अथे हे ज्याझ्वलय् उपमेयर सरस्वती खड्का रिजालं वइगु चैत्र 14 गते निसें 2076 वैशाख 7 गते तक जुइगु नगर स्थापनाया ज्याझ्वःयात ताःलाकेत फुक्कसित इनाप यानादिल। ज्याझ्वलय् नगरपालिकाया कर्मचारी अनुज प्रधानं चैत्र 14 निसें वैशाख 7 तक जुइगु मूर्तिकला कार्यशाला, बृहत् सरसफाइ ज्याझ्वः, महिला महोत्सव, युवा सम्मेलन, धाः महोत्सवया बारे जानकारी बियादीगु खः। किपू नगरपालिकां 13गू नगर स्थापना दिवसया झ्वलय् दकलय् न्हापांगु ज्याझ्वः कथं चैत्र 14 गते ऐतिहासिक युद्ध स्मारक पार्कय् शिलान्यास यायेत्यंगु दु। समाजय् जुइगु आपराधिक ज्याखँ नियन्त्रण यानाः शान्ति सुरक्षा कायम यायेत महानगरीय प्रहरी परिसर येँनं समुदायलिसें जानाः घरदैलो अभियान ज्याझ्वःया शुभारम्भ याःगु दु। बुधबाः येँया बसन्तपुलय् अभियान शुभारम्भ यासें प्रहरीं स्थानीयवासीलिसें छुं नं शंकास्पद गतिविधि जूगु खने दुसा प्रहरीयात खबर यायेत नं इनाप याःगु खः। समुदायलिसें सहकार्य यानाः सुचं कायेगु लक्ष्य नाप येँया फुक्क स्थानीय तहलय् छकलं घरदैलो अभियान न्ह्याकागु धकाः परिसरं धाःगु दु। आवश्यक प्रहरी अधिकारीया सम्पर्क नम्बर नाप प्रचार सामग्री छेँ छेँ बियाः तिकाः समुदायलिसें सम्बन्ध विस्तार यायेत उगु अभियान न्ह्याकूगु खः। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं बसन्तपुरया दिनेशमान जोशीया छेँय् स्टिकर वितरण यानाः अभियानया थालनी जूगु घोषणा यानादीगु खः। छेँ दुने फुक्कसिया पहुँच थ्यनीगु थासय् तिकेबलय् समाजय् शान्ति सुरक्षा कायम यायेत ग्वाहालि जुइगु वय्कलं विश्वास व्यक्त यानादिल। सही सूचना लिने र सही सूचना दिने हाम्रो जिम्मेवारी पनि हो। त्यसकारण सही सूचना दिनको लागि हामी सबै आफ्नो ठाउँमा तयार हुनुपर्छ। सूचना दिएर केही बिग्रिँदैन, बरु सूचना लुकाउन थाल्यो भने केही समस्या हुँदाखेरि सहयोग प्राप्त गर्न गाह्रो हुन सक्छ। अथे हे येँ प्रहरी परिसरया प्रमुख बसन्त लामां समुदाय प्रहरी साझेदारी ज्याझ्वः मार्फत सुरु जूगु घरदैलो ज्याझ्वः अन्तर्गत स्वनिगःया 8गू लखं मल्याक छेँय् वनाः सचेतनाया विषय उल्लेख यानातःगु स्टिकर तिकेगु ज्या सुरु जूगु जानकारी बियादिल। घरदैलोलिसें प्रहरी समुदायलिसें जानाः सडक मानव, सडक मस्त व फनिपिन्त जनचेतना व उद्धार मार्फत दिगो व प्रभावकारी व्यवस्थापनया कार्ययोजना दय्केगु धाःगु खः। आफ्ना घर वरिपरि वा आफैलाई कुनै किसिमको पीडा हुन्छ वा आफूले समाजलाई अशान्त बनाउने, समाजलाई असुरक्षित बनाउने कुनै किसिमका क्रियाकलापहरू देख्नुहुन्छ भने एउटा नागरिकको हैसियतले एउटा सुरक्षित समाज बनाउनु पर्छ भन्ने सोच राख्नुभएका प्रत्येक नागरिकको समेत यो कर्तव्य भएको कारण गर्दा उहाँहरूलाई कुनै किसिमको असुविधा नहोस्, असहजता नहोस् भन्ने हिसाबले एउटा स्टिकर तयार गरिएको छ। प्रहरीं महिला हिंसा, महिला लिसें मस्त विरुद्धया अपराध, साइबर अपराध, सवारी साधन दुर्घटना न्यूनीकरण, मदिरा लिसें लागू पदार्थ प्रयोग बारे अभिभावकया दायित्व विषयलय् अभिमुखीकरण यायेगु ज्याझ्वः तयातःगु दु। नेपाल बार एसोसिएसनया 25 क्वःगु ज्यासना पुचःया लागि शनिबार मतदान जुइत्यंगु दु। सत्तारूढ नेकपा व प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस सत्तिपिं कानून व्यवसायीत प्यानल दय्काः चुनावय् क्वहां वयाच्वंगु दु। उम्मेदवारी दर्ता लिपा निगुलिं पक्षं देश दौडाहा क्वचाय्काः आन्तरिक सहलह व रणनीति दय्केत जानाच्वंगु दु। नेकपा सत्तिपिं प्रगतिशील पेशागत लिसें समावेशी कानून व्यवसायीत वरिष्ठ अधिवक्ता चण्डेश्वर श्रेष्ठया नेतृत्वय् चुनावी मैदानय् क्वहां वःगु दुसा आः बारया हे महासचिव दीम्ह अधिवक्ता सुनिल कुमार पोखरेलया नेतृत्वय् विपक्षी कांग्रेस सत्तिपिं कानून व्यवसायीत लोकतान्त्रिक समूह दय्काः प्रतिस्पर्धाय् दु। निर्वाचनया पूर्व सन्ध्याय् नेपाल बारय् जूगु ज्याझ्वलय् नायःया निम्ह उम्मेदवारतय्सं बारयात निष्पक्ष न्याय सम्पादन यायेगु थाय्‌या रूपय् विकास याइगु प्रतिबद्धता व्यक्त याःगु दु। नायःया उम्मेदवारी ब्यूम्ह वरिष्ठ अधिवक्ता श्रेष्ठं थः नायः निर्वाचित जुयाः न्यायालययात सक्षम दय्काः जनपक्षीय न्याय सम्पादन यायेगु धयादिल। अथे हे नायःया मेम्ह प्रत्याशी पोखरेलं न्यायालययात राजनीतिक हस्तक्षेप मुक्त यायेगु प्रतिबद्धता व्यक्त यानादिल। नेपाल बार एसोसिएसनया विधानय् 25 म्ह दुजःया केन्द्रीय समिति दइगु व्यवस्था दु। निर्वाचनय् एनएलए पाखें महासचिवय् सुरेन्द्र बहादुर थापा व डीएलए पाखें लीलामणि पौडेलं उम्मेदवारी बियादीगु दु। केन्द्रीय समिति छम्ह नायः, छम्ह न्वकू, छम्ह महासचिव, छम्ह दांभरि, प्रदेशया छम्ह छम्ह नापं च्याम्ह न्वकू व 14 म्ह दुजःया लागि निर्वाचन जुइ। राष्ट्रिय फोटो पत्रकार समूह एनएफपीजेनं फोटो पत्रकारिताया थीथी 15 गू विधाय् सिरपाःया घोषणा याःगु दु। एनएफपीजे स्थापनाया 22 दँया झ्वलय् वइगु 2076 साल वैशाख 13 गते राष्ट्रिय फोटो पत्रकारिता दिवसया दिं लाकाः येँ विशेष समारोह यायेगु धकाः एनएफपीजें धाःगु दु। एनएफपीजेनं बुधबार येँ पत्रकार सम्मेलन यानाः दैनिक जीवन, खेलकुद फोटो पत्रकारिता विधा, महिला फोटो पत्रकारिता, पर्यटन लिसें संस्कृति फोटो पत्रकारिता, आर्थिक फोटो पत्रकारिता विधा, राजनैतिक फोटो पत्रकारिता विधा लगायतय् सिरपाः बीगु घोषणा याःगु दु। सिरपाःया लागि सहभागी जुइत छापा माध्यमय् म्होतिं दच्छि ज्या याःगु जुइमाःगु व अनलाइन मिडियाया हकय् धाःसा म्होतिं खुला ज्या याःगु जुइमाःगु धाःगु दु। आवेदन फारम लिसें ज्या यानाच्वंगु संस्थाया नवीकरण जूगु म्हसीका पौया प्रतिलिपि अनिवार्य रूपय् तयेमाःगु एनएफपीजेया महासचिव लिसें ज्याझ्वःया कजि प्रदीप राजवन्तं धयादिल। देय्‌न्यंकं थीथी सञ्चार माध्यमय् ज्या यानाच्वंपिं फोटो पत्रकारतय्‌गु क्षमता व योग्यताया कदर यानाः न्हूपिं युवा फोटो पत्रकारतय्‌गु मनोबल थकायेगु लागि नगद पुरस्कार बीत्यनागु धकाः वय्‌कलं धयादिल। थ्व पेशायात जीवनकाछि नाला कयाः आः निवृत्त जीवन हनाच्वंपिं अग्रज फोटो पत्रकारतय्‌त नं हनेगु धकाः एनएफपीजेनं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। ग्वःफय् लिसें बाढी थेंज्याःगु प्राकृतिक प्रकोपया कारणं दक्षिण अफ्रिकाया 5 लखं मल्याक मनूत विस्थापित जूगु दु। ग्वःफय् लिसें तसकं वा वःगु ग्वःफय् व लः वा वयाः 700 ति मनूत सीगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्‌सं धाःगु दु। प्राकृतिक प्रकोपं भौतिक संरचनाय् नं उत्तिकं क्षति याःगु दु। ग्वःफसं यानाः मोजाम्बिक, जिम्बाब्वे व मलावी क्षेत्र नं प्रभावित जूगु दु। ग्वःफसं प्रभावित मध्ये 3125 गू वर्ग किलोमिटर क्षेत्रय् आः नं वा वयाच्वंगु अधिकारीतय्‌सं धाःगु दु। थुकिं यानाः प्रभावित जूपिन्त थप ग्वाहालिया आवश्यकता दुगु अधिकारीतय्‌सं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। हस्तकलाया प्रवर्धनय् सरकारं ध्यान बीगु उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया धापू। दुग्यंक सहलह यानाः जक विधेयक हयेत सरकारयात सभामुख कृष्णबहादुर महराया छ्याता। वइगु चैत्र 15 व 16 गते येँ न्ह्यायेत्यंगु लगानी सम्मेलनया निंतिं माःगु कथंया दक्वं तयारी पूवंगु सरकारया धापू। 13 क्वःगु नगर परिषदया झ्वलय् किपू नगरपालिकां चैत्र 14 निसें वैशाख 7 गते तक थीथी ज्याझ्वः याइगु। शान्ति सुरक्षाया लागि समुदायलिसें जानाः येँ प्रहरीया घर दैलो अभियान सुरु। व ग्वःफय् थेंज्याःगु प्राकृतिक प्रकोपं यानाः दक्षिण अफ्रिकाया 5 लखं मल्याक मनूत विस्थापित। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।